శ్రీ వైభవలక్ష్మి స్తవము 101 నుంచి 120 నామావళి. పతిప్రియే పతివ్రతే మహాలక్ష్మీ నమోస్తుతే, చతుర్భుజే కోమలాంగీ మహాలక్ష్మీ నమోస్తుతే, భక్ష్యరూపే భుక్తిదాత్రీ మహాలక్ష్మీ నమోస్తుతే, సదానందమయే దేవి महालक्ष्मी नमोस्तुते, भक्तिप्रिये भक्तिगम्ये महालक्ष्मी नमोस्तुते, स्तोत्रप्रिये रमे रामे महालक्ष्मी नमोस्तुते, रामनामप्रिये देवी महालक्ष्मी नमोस्तुते, गंगाप्रिये शुद्धरूपे महालक्ष्मी नमोस्तुते, विश्वभद्री विश्वमूर्ते महालक्ष्मी नमोस्तुते, कृष्णप्रिये कृष्णरूपे महालक्ष्मी नमोस्तुते, गीतरूपे रागमूर्ते महालक्ष्मी नमोस्तुते, सावित्री भूतसावित्री महालक्ष्मी नमोस्तुते, गायत्री ब्रह्म गायत्री महालक्ष्मी नमोस्तुते, ब्रह्मी सरस्वती देवी महालक्ष्मी नमोस्तुते, सुकलाभिनि शुद्धांगी महालक्ष्मी नमोस्तुते, वीणाधर स्तोत्रगम्ये महालक्ष्मी नमोस्तुते, आद्यंकरी प्राङ्ग्यवन्द्ये महालक्ष्मी नमोस्तुते, वेदांग वनसारंगी महालक्ष्मी नमोस्तुते, नादांत रसभूयिष्ठे महालक्ष्मी नमोस्तुते, दिव्यशक्ति महाशक्ति महालक्ष्मी नमोस्तुते।